वो मैं ये कह रहा था कि अगर आपने हमारा चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करा तो अब भी कर दो, नहीं तो बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे। दोस्तों आप सुन रहे हैं सिंगर मासूम बिहारी का गाना मिथिला गढ़ मुरली, राइटर इमरान हाजी, मोबाइल नंबर 9509945284। छोड़ी पर है खाती तोरा देबो फीस गे, छोड़ी तोरा पर है खाती देबो फीस गे, तोरा होठा बाप लेबो एगो फीस गे। छोरी टेन टेन हतो 20 गे, तोरा होठा बाप लेबो एगो फीस गे। रखबे जोगा के छोड़िए तना समाई, छौरा सब दे तो तोरा एगो गाड़ी। रखबे तू छोड़िए तना समाई, छौरा सब दे तो तोरा एगो गाड़ी। तोरा टेंशन छौ एगो बात के, तोरा टेंशन छौ एगो बात के, तोरा होठा बाप लेबो एगो किस गे। मासूम बिहारी कहो बात कर यकीन गे, राइटर इमरान के तू करले पसीन गे। हाँ मासूम बिहारी कहो बात कर यकीन गे, राइटर इमरान के तू करले पसीन गे। तोरा अहद जागे दद तो फीस गे, तोरा अहद जागे दद तो फीस गे, तोरा उठावा कले बछौड़ी की सगे। तोरा नीति